अरे भैया, हाँ रे। पहली लमन ह बैठ गए भैया, ले नाश्ता। हाँ, हाँ। स्वागत है। हाँ। हमर नहीं का मन चैनल। जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन म। तो संगवारी हो, सबसे पहली तो मोर बड़े मन ला प्रणाम है और छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार। तो संगवारी हो, रोज तो अपन ब्लॉग के शुरुआत ला ना ओला अपन घर से करूँ, पर आज जो ब्लॉग के स्टार्टिंग होवत हे वो रोशनी दीदी के घर में होवत हे। अब पति देव देखो, एला भी यहाँ पे नहीं छोड़े, यहीं पे ही डायपर चेंज करवात हूँ बेबी के। अब तो यहाँ तो मत देखा यार। नहीं, यहाँ भी देखा लगथे ना, तब बेबी के पापा बने हैं, ऐसा करे लगथे। और जीजा जी भी तैयार है पूरा फाइनल। जीजा, हम दोनों से मैच मैच हो गए फिर से। बढ़िया है ना तो। जीजा साली मैच मैच पहन डल फिर से, अब पीला पीला। जानबूझ के पहना कि मत के बे ना। वाह, जानबूझ के पहने कैसे दीदी? मैं पीला कब के पहन डल रहे हो जीजा, अभी पहनी से। और देखो हमारी दीदी भी तैयार हो गई है। जय जोहार संगवारी हो। आज दीदी भी एकदम मस्त क्यूट लगत है। आज हमन जाथन मुंगेली। ए रे, तो डायपर चेंज करत हस ना ते, हाँ। संगवारी हो, यहाँ पे ड्यूटी लगा दे मोला। ड्यूटी लगा। नो नो वाले मीम डलिए। हाँ। आज हमन जाने वाला हन मुंगेली। मुंगेली जात हन। ओकरे लिए तैयार हो गए हन, देखो। त आज मुंगेली जात हन सम्मान समारोह में, ब्लॉगर मन के होई। कैसे दीदी? ब्लॉगर मन के भी हो, जितना भी देवांगन यूट्यूबर है ना, ओमन इनवाइट करे है, तो आज हमन जात हन, बाकी मन पहुंच गए, हमन अभी निकलने वाला हन, टाइम होत अभी 4:30। हाँ। तो वहीं पहुंच के मिलबो आप मन से, दिखाबो आप मन ला, ब्लॉग में बने रहू कंटिन्यू। हाँ। है ना, का होने वाला है। हमारे आज के ब्लॉग बहुत स्पेशल होने वाला है। और विक्की भैया ला स्टेज में बुलाने वाला है। और ये भाषण होही। हाँ, भाषण अच्छा देथे। हाँ। बेदुआ मत दे देती। नहीं, नहीं, नहीं। भाषण एकदम मस्त बोलथे। चलता राशि लगते। अरे, हमर बेटू भी तैयार। कैसे बेटू? जय जोहार। जय जोहार बोल दो बेटा। जय जोहार, जय छत्तीसगढ़। हाँ। अरे वाह, वाह, वाह। रीना मौसी के चैनल को लाइक, शेयर, सब्सक्राइब बोल दो बेटा। करना। करना। हाँ। रीना मौसी के चैनल को सब्सक्राइब करना, जरूर करना। हाँ, जरूर करना। सब्सक्राइब के बटन को तोड़ डालो। करते करते। टूट जाना चाहिए पूरा। नहीं है तो मोबाइल को पटक दो। फूट जाना चाहिए। नहीं दे रहे हो, आपका ध्यान किधर है, बोलत हे। आ गई गाड़ी वाले? नहीं आया, नहीं आया। का हो गया? दिखा, लगाइए अच्छे से। अच्छे से लगाने। आगे बढ़। लिपस्टिक को अच्छे से लगाने। मैं शॉल बस ला ओढ़ ले। हाँ। शॉल। अरे देखो, मम्मी भी तैयार हो चुके हैं। मम्मी तो एकदम गजब के दिखत हे आज। हाँ, त? वाह, सही में तो मम्मी। पिंकी, पिंकी ना बाबू। अरे देखो, बाबू की लिपस्टिक, ये दोबारा है बाबू, पहला वाला चाट लिए, ये दूसरा है। निकल गया ना बाबू। हाँ। बाबू के दिन भर लिपस्टिक। हाँ। ठीक, बस हो गया, हो गया, मत कर। दिखा ना, कैसी दिख रही है बाबू? गाइस लोगों को दिखाओ। इधर, अरे वाह। बाबू कैसे डांस करेगी बताओ, डांस करके। चलो, पतली कमरिया तेरी, आय हाय हाय। तिरछी नजरिया तेरी, आय हाय हाय। तिरछी नजरिया करना। तिरछी और घूमर करा थे। तिरछी नजरिया बोला जाए, तिरछा। ये ना, वो दिन के नया साल के दिन के वाले स्टेप ला सीखे। अच्छा। है ना? ले, अब पतली कमरिया तेरी, आय हाय, वाह, वाह, पतली कमरिया कैसे करना? आज पूरा कितना कोहरा गिरे है, बाप रे। पापा जी भी रेडी हो चुके हैं। कितना कोहरा है जी, एकदम ठंडी असन ठंडी लगत ना। स्वेटर पहने ना ते अपन। हाँ, ए रे चूड़ी में नहीं घुसे। धरे हो स्वेटर ला पर। मान लो कि इतना ज्यादा ठंडी रही ना, तो चूड़ी सबो निकाल दूँ, पहनूँ स्वेटर ला। तो संगवारी हो, फाइनली सब कोई रेडी हो चुके हैं ना। अब जाने वाला है हमन ह मुंगेली, जहाँ देवांगन समाज के सम्मान समारोह है। तो मम्मी भी रेडी हो चुके हैं, देखो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। और यहाँ पापा हा वैभव ला पकड़े हुए हैं, पापा भी पूरा रेडी हो गए। बाबू पकड़े हुए हैं। छोटा सा बाबू। और देख लो दोनों की जोड़ी। सुंदर लगत हे एकदम। बेटू ला भी पसंद आ गए पापा मम्मी की जोड़ी, हाँ। तोरे बेटा का देखा था एक बार, तोरे बेटा इसने दिखा छोटे में। ट्रेनिंग देवत हस का? वो एक्सपीरियंस वाले हरे। एक साल के होगी। नहीं तो ट्रेनिंग लेवत हस, ट्रेनिंग देवत हस कहा था मैं। तो संगवारी हो, देखो कोहरा कितना ज़्यादा है, बहुत ज़्यादा कोहरा छाए हुए है और ठंडा भी बहुत ज़्यादा लगत है। और ये वाले गाड़ी में हमन जाने वाले हैं। ठंडा इतना ज़्यादा लगत, इतना ज़्यादा लगत कि का बताए कैसे। और ये देखो, मैं शॉल ओढ़ ली हूँ। सब ना मेकअप के कमाल है संगवारी हो, जो दिखत है ना मेकअप के कमाल है पूरा। असली है रे, असली है। पानी धो के देख ले। पानी, जब पानी में धोबो ना, त एकर असली सामने आ जाही। सुबह का देखबे, सुबह का। ठीक है। ऐसे महू चमकत हूँ। हाँ। जानते हो राधा रमन निवास हमन, मतलब हमन कहाँ हन? यहाँ दीदी मन के भी व्लॉग चलत हे। नहीं चलत अभी। और हम भैया भी फुल्ली फना रेडी भैया, स्मार्ट। स्मार्ट लगत हे। नहीं हो भाई। सूरत का स्मार्ट नहीं। वहाँ दे, हम कहाँ भैया? पब्लिक को बता दी। हम कहाँ? अपन अपन में पेला नहीं गा। त संगवारी हो, देखो, हमर मन के कारण ये वाले कार ला अंदर रखिस हे अउ ओला बुलाए गे हे। सिर्फ सिर्फ हमरे मन के कारण। नहीं, वो वाले कार का हे, ओमा पांचे झन आथे। हाँ। है ना, एमा आराम से अपन आठ झन, नौ झन जितना भर के लेगना हे लेग जा। टेंशन नहीं रहे। ड्राइव तहीं करबे? अरे, मतलब ड्राइवर। ड्राइवर। के हो गाड़ी अंदर में? मैं। अच्छा, मम्मी जी बैठ गए, और बिट्टू बैठ गए, और ये तरफ पति देते नहीं दिखत जी, सीट के कारण। हल्का फुल्का दिखत हे, हल्का फुल्का। खीस लो ना था दिखत हे, कुछ नहीं दिखत हे। दतुन करेन तेकरे कारण हरे। हाँ, बिल्कुल सही। तो संगवारी हो, फाइनली हमन बैठ चुके हैं गाड़ी में और गाड़ी भी चल के स्टार्ट हो गए हैं, निकल गए हैं हमन ह मुंगेली के लिए। फर्स्ट टाइम जात हूँ मैं। हाँ, दीदी, फर्स्ट टाइम जात हूँ, चल गए हाँ, मैं मुंगेली। चल दे हूँ। दीदी ह चले गए हैं। पर्सनली कखरो घर गए नहीं हो, लेकिन ऐसे रोड से गुजर। अच्छा, रोड से गुजरे हैं। अब मैं यहाँ तो फर्स्ट टाइम जात हूँ मुंगेली, तो सब जन हमन बैठे हैं, जीजा जी बैठे हैं आगू में, वो देखो। पर्सनल बुकिंग रखे हो। हाँ। अउ मम्मी, दीदी, फिर मैं, अब फिर ओती पापा, पति देव बैठे हो दे। जागत हस कैसे? दिखत हूँ। हाँ, दिखत हस ना, ओमन ठंडी मत लगे करके, ठंडा गए करके पीछू में बैठा रहे ना, ना दीदी? हाँ। ठंड बहुत ज्यादा है ना। हाँ। पीछे में थोड़ा कम ठंड लगता है। हाँ, हाँ। तो चलो संगवारी हो, वहीं पे जाके मिलथन मुंगेली में हमन ह। संगवारी हो, फाइनली हमन पहुंच चुके हैं मुंगेली। अब बहुत ज्यादा ठंड है यहाँ पे तो, और दीदी ह अभी उतरते छोड़ दे। कैसे दीदी? चला जी, पकड़ो का? कौन ला? तैयार है, तैयार होइए। रीना दीदी कैसे नहीं बोला थे, दीदी प्रणाम। तैं मोला एक बात बता। अरे नहीं भैया, प्रणाम। सुन ना, तैं मोला एक बात बता। नमस्ते भैया। नो है? मैं काखर देखे हूँ यार, बर्थडे की। अभी देखे ना, ये रे, आधा रास्ता। हाँ। बर्थडे, कुछ करे हो का बर्थडे सेलिब्रेशन वगैरह? हमर दुनो जन के बर्थडे संग मनाता है। मैं काखर ला देख पा रहे, पता नहीं कोई दूसरा है, लेकिन देख, देख ध्यान से। Very good. नवा मेहमान। तो संगवारी हो, मिलो हमारे सीजू टूरिस्ट वाले भैया से। तो यही ट्रैवल एड चलत हे। एड वो तो पूरा हो चुके हैं। कंप्लीट। अच्छा, घर पहुंच गए ना? घर पहुंच गया मैं। हाँ। देखे रहेगा। धन्यवाद भाई। हमन डेली देखा है। पूरा पहुंच गया। पूरा आशीर्वाद तो एकदम। हाँ दीदी, रुक दीदी। संगवारी हो, उतरे के बाद में अभी हमन जात हन, जहाँ पे रुके के स्थान दे गे हे, वहाँ पे जात हन। तो पतिदेव भाई, पतिदेव जीजा अउ कोमल देवांगन भैया, एमन सब आगे आगे चले गे। दीदी, मैं अउ पापा जी, तीनों झन मन पीछे पीछे हन। अउ यहाँ मुंगेली में ना ठंड बहुत ज्यादा हे, एकदम धूकत हे। कैसे दीदी? हाँ, एकदम ठंडी लगत हे। त? अब बाबू उतरे के नाम नहीं लेवत। हाँ, मम्मी ल गर्मी लगत दादा, हमर दीदी, हमर डोकरी हो गन तइसे लागत हे। मोला गर्मी लगत। वहाँ मम्मी ल गर्मी लागत कथे। ठंड के दिन में भी गर्मी लगत हे। अच्छा, संगवारी, हमन कोमल देवांगन भैया के घर में पहुंच चुके हैं। अरे भैया, हाँ रे। पहली लम्बा ना बैठ गए भैया, ले नाश्ता। हाँ, हाँ। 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 संगवारी हो, स्वागत हे। हाँ। हमर नहीं का मन चैनल। आप मन के भी चैनल में। नाश्ता खाओ। अरे भैया। भैया ना फुल लगा बैठे। हाँ। नमस्ते, जय जोहार, सब ला। अरे, नहीं लगा मेरे भाई, गला मिले। समझी बैठ के। सीखा भी सीख के हवा में। बाद में ना करे बर लगी करके पता है। शीतल कहाँ है? ये देखो बाबू, शीतल। डर। ए शीतल दीदी हरे। कैसे? कैसे? जय दीदी, अकेला अकेला खावा ना। हेलो। अकेला अकेला खावा दीदी है भाई। शर्मा गे। ये ब्लॉगर मन के तक खतरा रहिथे, जिहाँ पाए तो चलो। इनसे पूछिए कि, इनसे पूछिए कि इतने पूरे छत्तीसगढ़ के हर जिले से जो भैया से क्या है, तुमको कैसा लग रहा है? बहुत अच्छा लग रहा है, एकदम गौरवान्वित महसूस हो रहा है। पूरे स्टार लोग इनके घर पे आ गए हैं। बिल्कुल, आप लोग आपका समय निकाल के आए, इसके लिए हमारे देवांगन भैया, आप इतना इतना इज्जत मान सम्मान से मिला तो कैसे नहीं आते बताओ? है ना? एक बार भी, दो बार भी नहीं, चार बार कॉल करे, मैसेज करे तो आना तो बनते हैं। जय जोहार भैया। हाँ, संगवारी हो, देखो, हमर अखिलेश भैया कैसे खाए में बिजी हवे, पूरा पतरी धर के बैठे हे। भाभी ला कल दिखाऊं भैया, भाभी ला दिखाऊं, कतना कन धर के बैठे रहिस के। हाँ। हाँ। ओ भैया अकेला खाड़न की धरेस ना भैया, बीच में बैठे ओकरे कारण सब मोरे का। झिल्ली लाओ का? हाँ, हाँ। तो संगवारी हो, ये हरे कोमल भैया के बहन हरे, जो अभी नाश्ता देवत हे तेहा। मत बहिनी, नहीं लगी बस। संगवारी हो, मिलो हमर ओपी देवांगन भैया से, जेकर धुन से हमन ह पूरा झुनझुना रहिथन। और हर एक ब्लॉग में यूज होथे ये भैया के धुन हा, महू यूज करथों खास। आजकल कॉपीराइट भी आजकल आ जाता, जरूरी है ऐसा भैया। त जय जोहार संगी हो। हमर संगवारी मन ला रीना देवांगन ब्लॉग से। रीना देवांगन ब्लॉग। संगी हो, भाई के चैनल है रीना देवांगन ब्लॉग, वोला देखव, सपोर्ट करो, सब्सक्राइब करो और ज़्यादा से ज़्यादा बगरावा वीडियो ला, ताकि भाई के भी चैनल ग्रो हो और यही सब हमर यूट्यूब कम्युनिटी आगू बढ़े। तो बड़े भैया बोल दिस तो करेज बर लगही संगवारी हो, तो जल्दी फटाक से बटन दबाओ। लेकिन ऐसे फेस टू फेस देखो, मिलवे बहुत खुशी होथे। हाँ, बहुत ज्यादा खुशी होथे। फर्स्ट टाइम हमन भी और मिले मैं फर्स्ट टाइम मिला तो भैया से बहुत ज्यादा खुशी होथे और हमर देवांगन समाज के तो गौरव है, है ना? बहुत अच्छा लगिस भैया से मिलके। और ये हमर आकाश भैया, अभी एल्बम आए है नया नया। पहचान। पहचान। तो जल्दी से देखो एल्बम और बगरा दो सब डहन। जल्दी से जल्दी रील तको बनाए गाना में। हाँ। हमर गाना बहुत ज्यादा से ज्यादा रील्स बनाओ तभे तो बगराही। लाइन में हम खड़े हैं। हाँ ना, तो और ये डहन भी आथे हमर दीदी मन। ब्लॉग जय जोहार बनाए बर। भैया, नमस्ते। नमस्कार, जय जोहार। ओपी देवांगन भैया से मिला अपन भी, हाँ बेटा? अरे मिलो आप मन ह कंचन दीदी से। कंचन दीदी भी काफी अच्छा ब्लॉग बनाथे, बहुत अच्छा लगथे कंचन दीदी। और दीदी है सरगुजा से आए, सोचो इतना दूर से। हाँ, अंबिकापुर से। तो अच्छा, अंबिकापुर, ये सरगुजा बताइस मोला। हाँ, वही सरगुजा अंबिकापुर एक ही है। अच्छा, एक ही है। सरगुजा जिला है, हाँ, हाँ। अंबिकापुर वो शहर है। अच्छा। मतलब एक ही जगह है। हाँ, हाँ, हाँ। तो आप अंबिकापुर भी बोल सकते हैं, सरगुजा भी बोल सकते हैं। हाँ। और दीदी से मैं फर्स्ट टाइम मिली हूँ, काफी ज्यादा अच्छा लग रहा है। इनके ब्लॉग्स तो हम लोग देखते ही रहते हैं। दीदी को भी ढेर सारा प्यार दीजिए और समय निकाल के मेरे भी चैनल पे जाकर देख लीजिएगा। बिल्कुल। मेरे ही नाम से मेरा चैनल है कंचन देवांगन। पर डे शाम 6 बजे आप लोगों को न्यू कंटेंट मेरे चैनल पे देखने को मिलेगा। हाँ, तो प्लीज दीदी के चैनल को सब्सक्राइब कर देना भाई, जो नहीं किए हो, है ना? और ये मन हरे कोमल देवांगन भैया के फैमिली, मतलब कि ओकर छोटे वाले बहन है ना, ये मन ह, और वो हरे मम्मी जी। तो जय जोहार एक बार। जय जोहार। जय जोहार संगवारी हो। इन लोग जितने लोग भी हैं सामने, सब वो सब्सक्राइबर हैं, व्यूअर्स हैं। सब्सक्राइबर्स हैं हम लोग के। रीना के बहुत बड़े फैन हैं। हाँ। रीना के नहीं भैया, सबके। रीना के माध्यम से हमन ला जानी। वाह। कहाँ बाबू? देखो। पाक एक्सपीरियंस रखे जीजा। हाँ, अभी रोही ना बाबू ना, तन भैया ले रे, तन नहीं, मैं मेरा वाला नहीं पाऊँ। अरे हाँ, ठीक, ठीक, ठीक। एक ठन सीख गेस ना। अभी ठीक, ठीक से, ठीक से, ठीक से, ठीक से, ठीक से। तब ज्यादा अच्छा सिखावे। हाँ। डकार कैसे लेवाना है, उल सिखात रहे, डकार लेवाए। हाँ, वो फुग्गा। कितना बुद्धि निकालेगा बेचारा। संगवारी हो, आप मन ह मिलो शीतल दीदी से। कैसे? अहोरा कहाँ होएगा, तेला पूछता है। कहाँ भुंजबे? चानी में। हाँ। हाँ, हमारे चैनल ला सब्सक्राइब करे करते। जोर से बेटा, जोर से। हमारे चैनल ला का करी? सब्सक्राइब और लाइक करी। हाँ। हाँ, हाँ, रीना देवांगन जय जोहार। जय जोहार, जय जोहार। तो संगवारी हो, अभी हमन ह दीदी के कोई रिलेशंस में हमन बैठे बर आहन, त ए दीदी ह अभी मोर सब्सक्राइबर्स बहनी हरे। अभी हमन आहन दीदी के कुछ रिलेशंस हे यहाँ मुंगेली में, तो वहाँ हमन आहन। कैसे दीदी? कौन हरे? ननंद। तो दीदी के ननंद हरे बोलत हे, वहाँ अभी हमन बैठे के लिए आहन, तो खातिरदारी चलत हे। कैसे? लइका पावत हन। लइका पावत हन, मतलब कि ना, जे समय मोर डिलीवरी होइस हे, बाबू होइस हे 10 नवंबर के, वैसे भी यहाँ भी बाबू होए। 10 नवंबर के ही। 10 नवंबर के ही। तब मोर जितना दिन के मोर बाबू होथे, उतना दिन के यहाँ के भी बाबू। तो बाबू भी दिखाऊँ आप मन ला। कैसे दीदी? हाँ। यो देखो, ये जगह है लव बर्ड्स वाले चिड़िया, कितना अच्छा लगत हे। अब यहाँ तो मस्त चहचहात भी रहिस हे, बट अभी बंद है, अभी चहचहात नहीं है। तो संगवारी हो, देखो दीदी ह नाश्ता में इतना कुछ सारा ला के रख ली। दीदी खाही करके। कैसे दीदी? मैं नहीं खाते खावे। ते मोर साइड कैमरा दिखावे, तोर साइड कैमरा दिखा दो। बाबू इधर आ, बाहर मत निकल, इधर आ, इधर आ। बाबू तो फायरिंग के लिए। कैसी बाबू? किसको उड़ाएगी? इसको कहा? इसको।